त पढ़ियल लिखियल नौजवाननि जा हथ मज़बूत कयूं। बल्दिया इलेक्शन में हिस्सो वठण लाइ कोटड़ीअ जा बाशऊर नौजवान सरगर्म थी विया। म्यूनसिपल कमेटी कोटड़ी वार्ड नंबर 8 जे आज़ाद उम्मीदवार पढ़ियल लिखियल बाशऊर नौजवान ख़ालिद महमूद दौरानी तव्हांजे वोट जो सही हक़दार। बाशऊर नौजवान ख़ालिद महमूद दौरानी खे पंहिंजो क़ीमती वोट ॾेई कामयाब कंदा। पारान कोटड़ी जो बाशऊर अवाम।